राहुल गांधी जब कभी भी कोनो मेर भाषण देथे ना, तब पानी पी पी के मोदी सरकार ऊपर गरियाथे अउ एके बात कहिथे, "सच क्या है ये मैं आप सबको बताऊंगा, ये सरकार आपको नहीं बताएगी, लेकिन मैं बताऊंगा सच क्या है, मैं बताता हूँ सच क्या है।" अइसने कहिथे वो। त वो ना सब्बो सच ला बता डरही। अब ओखर सच ह कतका सच रहिथे, सब्बो झन जानत हे, लेकिन फिर भी चलो, वो मान ले सच बता भी डरही, वो सब्बो सच बता डरही, दुनिया के कोना कांटे के सब्बो सच ला बता डरही, लेकिन ना एके सच नहीं बता पाए कि ओखर असली खानदान का है, ओखर असली धर्म का है। भाई, काबर कि ना अगर वो बता दिही, तान अभी जो एदे ओमन राज करत हे, वो निकल जाही हाथ से, है ना? जबकि ना राहुल गांधी जी ला देशवासी मन ला, ओकर पूरा परिवार ला, देशवासी मन ला बताना चाहिए कि ओकर असली खानदान का है, ओकर असली धर्म का है। काबर कि इमन ह ना सार्वजनिक जीवन में हे, अउ देश के जनता ल ना ये जाने के पूरा अधिकार है। हाँ भाई, इमन नहीं बता पाए, तो मैं आज बतात हूँ आप मन ला। काबर कि ना इमन दुनिया के सच्चाई बताही, लेकिन इखर सच्चाई बताए के ठेका त हमन उठाएन ना भाई, हमन बताबो आप मन ला कि इखर सच्चाई का है। त आज ना इही बताहूँ मैं आप मन ला कि इमन असली गांधी हे धुन नहीं हे। भाई, अभी तक तो लोगन मन इही समझत हे, गांधी लिखथे मतलब ए महात्मा गांधी के परिवार के होही या उखर से संबंधित होही, जबकि ऐसे नहीं है। इमन के कोई संबंध ना महात्मा गांधी परिवार से नहीं है। भाई, महात्मा गांधी कोन है? हमर राष्ट्रपिता है, सब झन जानत हे। त इमन के ना कोई संबंध नहीं है महात्मा गांधी से या ओकर खानदान से। लेकिन आज मैं आप मन ला बताऊं कि इमन वाकई में कौन सा खानदान के, कौन सा धर्म के है। भाई, राहुल गांधी जी के जो दादा रहिसे, ओखर नाम रहिसे फिरोज गांधी। अब आप मन कहू कि हो फिरोज गांधी है, त फिर अउ काय गड़बड़ होगे कि? लेकिन गड़बड़ ना इहेंच होय रहिसे। फिरोज गांधी है ना, फिरोज गांधी नो है, फिरोज गैंडी रहिसे, गैंडी। अब आप कहू, "ये काय गैंडी है?" कि त गैंडी है ना, पारसी धर्म माने वाला है। हव, अउ इखर जो, अब गैंडी अउ गांधी दुनों बना बोले में ना अउ सुने में एके सन लागथे, कुछ कुछ मिलत जुलत, लेकिन ना बहुत अंतर है। अब आप देखो, गांधी के जो अंग्रेजी में स्पेलिंग होथे, वो होथे GANDHI, अउ गैंडी के स्पेलिंग होथे GHANDY। ये आवे दुनों के स्पेलिंग। अब गांधी ह हिंदू धर्म है भाई, महात्मा गांधी गुजराती रहिसे, अउ गैंडी है ना पारसी धर्म है। अब मैं आप ला बता देत हूँ कि फिरोज गैंडी के ओकर का जो वो है, पूरा इतिहास है, तेन बतात हूँ। फिरोज गैंडी के जो पिता रहिसे, जहांगीर फरदून गैंडी, ये ओखर नाम रहिसे। तब 12 सितंबर 1912 के फिरोज गैंडी के जब जन्म होइसे, तो ओकर जन्म प्रमाण पत्र में भी बाकायदा फिरोज गैंडीच लिखाए है, GHANDY, GHANDY, GANDHI no है ना। हाँ, अब बात कहाँ ले आगे बढ़िस? अब ये बड़े होइस थोड़ा, अब आज़ादी के लड़ाई चलत रहिसे, त ए ह इहू कूदिस आज़ादी के लड़ाई में। अब ओ समय आप सब झन जानत हो, महात्मा गांधी के जलवा चलत रहे आज़ादी के आंदोलन में, भाई बहुत बड़े ताकत रहिस ओ ह। अब वही एक तरीका से पूरा आज़ादी के आंदोलन में पूरा वही है, वही मुखिया रहिसे। त ये ओकर समर्थक रहे। त ओ समय का होइस, आज़ादी के आंदोलन समय कुछ अंग्रेजी जो पेपर वाले मन हे, तेन मन ना एकर नाम ला, जो फिरोज गैंडी है, तेकर नाम ला फिरोज गांधी लिख पारिस। त ये है ना, लोगन मन पढ़े फिरोज गांधी, गांधी कहिके, त एकर नाम होवय। लोगन मन सोचे कि महात्मा गांधी परिवार के का, या ओकर कोई वंशज हे का, या ओकर परिवार से संबंधित हे का, त भारी नाम मिले ला, त एहू खुश हो जाए, "अरे वाह, ये तो मोर कद बढ़त यार" कहिके। त ओ काय करिस ना, इही ला देखत हुए, इही लालच में ओ अपन नाम ला बदल दिस। ओ फिरोज गैंडी के जगह फिरोज गांधी कर लिस। अब ओकर बाद से चालू हो गए सिलसिला। अब इंदिरा गांधी कोन रहिसे? इंदिरा गांधी राहुल गांधी के दादी रहिसे, जेकर पहली नाम, शादी के पहली नाम ओकर इंदिरा प्रियदर्शिनी रहिसे, काबर कि ओ ह पंडित जवाहरलाल नेहरू के बेटी रहिसे। अब फिरोज गांधी जो गैंडी रहिसे, है ना, ओकर संग ओकर बिहाव होइसे, तब वो अपन नाम ला रख लिस इंदिरा गांधी। तब इंदिरा गांधी के कोन लइका होइस दू झन भाई? संजय गांधी अउ राजीव गांधी। त इमन से अब राजीव गांधी के लइका कोन होगे भाई? राहुल गांधी। त ओखर बहिनी घलो हे प्रियंका गांधी। त इमन, इहू मन गांधी रख लीस, जबकि इमन गांधी हइच नो हे। इमन हवय गैंडी। लेकिन ये सच्चाई ल इमन ह कभू नहीं बतावय। बता दिही, तेकर जलवा खतम हो जाही। सीधी सी बात भाई, भाई नाम कोन छुपाथे, कोन अपन असलियत छिपाथे? जेन ला कुछु गलत करे ल रहिथे। सीधी सी बात भाई, हमला कोनो पूछही त हम बता देबो, हमर नाम का है, हमर पिता के नाम का है, हमर धर्म का है, सब बता, हमर खानदान के नाम बताओ भाई। हाँ, हमला कोई डर नहीं रहे, काबर कि हमला कोई गलत काम करनाच नहीं है। लेकिन इमन नहीं बतावत ना, जबकि हकीकत इहू मन जानत हे, का हे कहिके। और ये हकीकत में हवा में बात नहीं करत हूँ, सोशल मीडिया का जमाना है। सोशल मीडिया में आज जाके कोनो भी गूगल ला खोज लो, यूट्यूब ला खोज लो, सब दिख जाही। लेकिन इमन अपन मुंह से नहीं बतावय। काबर? इमन अपन मुंह से बताही तान खुदे स्वीकार लिही, तान गड़बड़ हो जाही, ए मारे हवय। अब आप मन ला बतावत हूँ, आप दुर्भाग्य देखो कि महात्मा गांधी के जो परिवार के वंशज हे, तेन मन ना, ओमन कोई लाभ नहीं ले पात हे आज के तारीख में। कोई राजनीतिक लाभ ना ओमन नहीं ले पात हे, कोई संवैधानिक पद में नहीं हे ओमन। हाँ, लेकिन महात्मा गांधी के परिवार से जेकर कोई वास्ता नहीं है, जेन गांधी मन के, है ना, तेन मन आज मजा मारत हे। अरे, अउ का लूहू भैया, 1989 में जब अमेठी लोकसभा क्षेत्र से जो महात्मा गांधी के वंशज रहिस हे, राजगोपाल गांधी, ओकर पोता है भाई महात्मा गांधी के, वो ह लोकसभा चुनाव लड़िस, काखर खिलाफ में? राजीव गांधी के खिलाफ में। अब देखो, महात्मा गांधी के असली वंशज हार गे भाई, अउ राजीव गांधी जीत गिस। त अब ये हवय, ये स्थिति है, यही ना आदमी ना असमंजस में कि का सही का गलत है, कौन असली कौन नकली कहिके। त यही मारे ना एदे पूरा हकीकत ला बताए बर मैं आप मन के आगू में आज उपस्थित होए रहे हूँ। आप मन जान लो, काबर कि इमन नहीं बताए आप मन ला। हव, अउ मोर बात में यकीन नहीं है, त मोबाइल उठावा अउ फिर चालू हो जाओ, गूगल, यूट्यूब, फलाना ढिमका सब आ जाही ओमा। कोई ना शक शुबा के कोई बात नहीं है। हाँ, ओखर बाद ना इमन अगर कभू कही, हमन आप ला बता दन सच्चाई का है, हमन आप ला बता दन सच्चाई का है, तो आप मन दम ठोक के पूछ सकते हो। वो सब बाद में बताबे जी, का सही का गलत कहिके। हमला ते बता, ते कते धर्म के हस, तोर खानदान का है कहिके। जब ते ओतका नहीं बता पाथस, ते हमला कतेक सच्चाई बताथस, वही है ना एकदम संदिग्ध है। हाँ, त अइसने ना आप मन ला पूछे ल पड़ही, काबर कि आप मन देख डरे हो कि जेन ला फायदा मिलना चाहिए, वो बेचारा मन आज, मतलब, जेन महात्मा गांधी के नाम लेके मन के पूरा राजनीति चलत हे, कांग्रेस पार्टी के पूरा राजनीति चलत हे, मन पूरा लगभग 56 साल राज करिस भाई, जबकि वो महात्मा गांधी खुद कहि दे रिहिस आजादी के बाद कांग्रेस पार्टी को खत्म कर देना चाहिए। लेकिन एमन ने तो भैया अपन राजनीतिक स्वार्थ सिद्ध करना रिहिसे, मजा मारना रिहिसे, त इमन खत्म ही नहीं करिस, हवाई चलत हे, अभी तक इमन मजा मारत हे। त ए हवय हकीकत। त संगी हो, अतके कहना रिहिस आप मन ला। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।